बोलिए सरस्वती मैया की। रिकॉर्डिंग बाय RR म्यूजिक शक्ति। चाहे एक दूगे पढ़ल नैया किछु गे गे मैया चाहे एक दूगे पढ़ल नैया किछु गे छिका भूस बोलो हम ओ छखु से हमरा माथे लिख नहीं आबैया हमरा कुछो मेट गलाया बेबुनो हाथे मेट गलाया बेबुनो हाथे मेट गलाया बेबुनो हाथे मेट गलाया बेबुनो हाथे। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। उन कलम से लिखले है मैया हमर कपार गे ज्ञान नहीं माँ ध्यान तू देले कहे सब बेकार गे कौन कलम से लिखले है मैया हमर कपार गे ज्ञान नहीं माँ ध्यान तू देले कहे सब बेकार गे छोड़ मौन चहरम लगे जाइए हमारा साथे लिख नहीं आबैया हमारा कुछो मेट गलाया बेबुनो हाथे मेट गलाया बेबुनो हाथे मेट गलाया बेबुनो हाथे मेट गलाया बेबुनो हाथे। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। रिकॉर्डिंग बाय RR म्यूजिक शक्ति। तबे आशीर्वाद यहपन जेते किस्मत बन गे रफ्तार किसन तोरा कह छौ कन गे तबे आशीर्वाद यहपन जेते किस्मत बन गे रफ्तार किसन तोरा कह छौ कन गे छिका भूस बोलो हम ओ छखु से हमरा माथे लिख नहीं आबैया हमरा कुछो मेट गलाया बेबुनो हाथे मेट गलाया बेबुनो